नहाथन धोथन, खाथन पीथन, तहन फिर आप मन ला मिलथन अउ तहन चलबो छट्ठी नेवता। तो संगवारी हो, हमन पहुंच गए संगवारी हो बसना। छट्ठी के पूरा सजावट लगे हे जगह, ठीक है। यहाँ बगल में जैतखाम हे, बरेकेल खुर्द, यहीं पहुंचे हन छट्ठी में। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अराउंड 8 बज चुके हैं संगवारी हो, और आज के डेट है 4 नवंबर 2000, सॉरी दोस्तों, 4 दिसंबर 2022। तो संगवारी हो, अभी सुबह सुबह काफ़ी समय हो गए है और काफ़ी लेट में मैं उठे हूँ, तो ब्रश सरस पूरा घस ले हूँ और रोशनी मोर उठे के पहले खाना पीना भी रेडी कर चुके है और नहाए में भीड़ गए है। नहाए में काय भीड़े है, कहीं जात हन हमन गाँव छट्ठी नेवता में, ठीक है। तो कौन गाँव जात हन, कैसे करत हन, का करत हन, चलो नहाथन धोथन, खाथन पीथन, तहन फिर आप मन ला मिलथन और तहन चलबो छट्ठी नेवता। तो संगवारी फाइनली नहा डारे संगवारी, धो डारे बढ़िया से, बनियान ला भी पिन्हे हूँ और जस्ट जैसे नहा सके वैसे तहन दे खाना पीना भी खा डारे हूँ और रोशनी भी खा डारे हे अपन, वो भी तैयार होत हे, ठीक है। और हमारे साथ में एक झी टकला हे दे, छोट बड़का भतीजा, ये भी जात हे गाँव, ठीक है। हमारे घर के में सब झी झाड़ दे हन पूरा गाँव जाए बर। तो चलो संगवारी हो, बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, अब गाँव जाए बर रोशनी ह पूरा सामान भरत हे बैग में गाँव जाए बर। तो ये देख सकत बाहर निकल गए हन, अब म्यूजिक चलत हे, ओकर वॉइस ओवर करत हे, बैग से पकड़ ले, अब गाड़ी स्टार्ट करबो, अब चलथन आगे। तो संगवारी, घर से हमन पहुंच गए अभी पेट्रोल टंकी सागरपाली के। तो यहाँ पेट्रोल डलात हन, आप मन देख सकत हा। यहाँ पर पंप हे सागरपाली में नाम वाला, तो आप मन जरूर जरूर डलवाहू, तो कूपन जरूर देगा। ये पैसा मैं पे कर दे, ठीक है, अब चलते हैं। तो संगवारी, हमन पहुंच गए संगवारी हो बसना। वो बसना में रोशनी बर एक ठा शूज लेना है, चप्पल लेना है, ठीक है। और भंवरपुर ला हमन किंदरत आए, ओकर बर सरायपाली ले नहीं पाएन, या एकर बर सरायपाली लेहूँ करके सोचत रहे। तो यहाँ पर एक शू हाउस है बसना के, ये चौक में ही, ये मेन चौक है बसना के, ठीक है। तो अंदर चलथन और चलो लेथन काय के लेना। तो यहाँ पर देख सकत ह सुरेश बूट हाउस। संगवारी, थोड़ा आगे आगे हन प्रिया शू हाउस, ठीक है, वहाँ पर नहीं मिलिस, तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ। तो संगवारी हो, अभी चप्पल देखे के चलत हे, भैया जी दिखात हे ओदे, ठीक है। तो रोशनी ट्राई करत हे अभी। एक ठो आगे दे काला कलर के। तो संगवारी, फाइनली रोशनी चप्पल ले डारिस। चलो आप मन ला दिखात हूँ, पिन भी डारिस, ठीक है, दिखा, इतनी दिखा। तो देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से चप्पल है रोशनी के। तो फाइनली पिन भी डारिस, गाँव जात हे ना, ओकर पिन डारिस। तो चलो चप्पल ले डारे ना, बच्चा बर थोड़ा कपड़ा भी लेना है, तहन चलबो। तो संगवारी हो, थोड़ा आगे आए के बाद एक ठो कपड़ा दुकान अउ आगे है, ठीक है। तो यहाँ पर देख सकत हो, तो चलो बच्चा बर कपड़ा ले लेथन, तहन चलबो। तो देख सकत हो, यहाँ भैया जी निकाल लिस हे, तो चॉइस करत हन कौन सा लेना है। तो संगवारी, फाइनली हम बच्चा बर ओकर बर शर्ट फुल पैंट ले ले हन, जो मोर भैया के ओकर बेटा के छट्ठी में जात हे। कपड़ा दुकान बसना के, ठीक है, यहाँ जगह ले रहे हैं और रोशनी ला के तो अंदर में डाल भी दिस हे। तो चलो हम चलथन, बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, अभी हमन बसना ला फोर लेन में फिर से आगे हन। अब जात हन पिथौरा साइड, हमर दीदी गांव। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन, ये जे का जगह कथे मैं नहीं जानों, ये जगह रास्ता है, तो ये अंगला सुखीपाली होत जाबो बरेकेल साइड, ठीक है, पता। और हमर सब झी जात हन, हमर ये टकला हे दे, और हमर छोटे टकला ये दे, हेलो करे बेटा, ये दे हमर छोटे टकला, केला तेला ले के खाऊ का जाना है। तो संगवारी, हमन तीनों भैया साथ में, भैया भी है, कोई कहाँ दिखत नहीं। पैसा? हैं? अब भैया नहीं आ, तुम साथ तीनों जी आए? तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन अभी बरेकेल खुर्द, जहां छट्ठी में आए हन, वहां पहुंच चुके हन। तो देख सकत हो, अभी अंदर घुसत हन हमन, ठीक है। यहाँ पर भी देख सकत ह, साइड मेहमान मन आ गए हैं। संगवारी हो, अभी म्यूजिक बंद होइस हे, अतका टाइम ला अपना सिनेमेटिक शॉट में देखत रहा। तो आप मन देख सकत ह, यहाँ मंडप सब, छट्ठी के पूरा सजावट लगे हे जगह, ठीक है। यहाँ बगल में जैतखाम हे, बरेकेल खुर्द, यहीं पहुँचे हन छट्ठी में। तो आगे आप मन ला बताबो, बच्चा ल भी दिखाबो। तो हमर दीदी मतलब परिवार के जतका भी हमर परिवार रिलेटिव से आए, सब झन ला बस मिलत हन अउ घूमत हन। बस पाँयेच परई हे संगवारी हो, गुन किंदर किंदर के पाँव परई हे। ए दे हमर एक ठी बहिनी, एक ब्लॉग देखे रहा, गे रहेन छट्ठी बा, ठीक है। ए दे हमर भांचा, ए दे हमर भाई, कैसे भाई? बने बने? बने बने। हाँ, तो चलो संगवारी हो, बने रहो जी, आप मन ला थोड़ा थोड़ा करके मिलात हों मैं यहाँ। संगवारी हो, अभी ये अराउंड 2 बज चुके हैं और खाना खाए बैठ गए। तो देख सकते हैं, जतका हमर फैमिली बैठे खाए बर, हमारा फैमिली कुछ इस प्रकार से, ठीक है। इधर भी बैठे हैं, तो चलो, अभी भात साग देते, देखत रहो आप मन। तो संगवारी हो, पूड़ी आगे पहली। अरे अभी खीर आगे, ये देख सकत ह। तो खीर के टेस्ट करथन थोड़ा, देख सकत ह, बहुत टेस्ट है। संगवारी हो, फाइनली आगे दाल, टमाटर चटनी, आलू सब्जी, पानी, ठीक है। तो चलो भोजन करथन पहले। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, खाना खाए के बाद हमर जतका फैमिली मन के फोटो खींचत ह। ए देख सकत ह, पूरा हमर फैमिली हे।